श्री सचखंड धाम के सभी महापुरुषों के असीम कृपा से श्री पुरुषोत्तम मास में शुभारंभ हुई मासिक श्री राम कथा का विश्राम बहुत ही आनंद पूर्वक रहा। श्री पुरुषोत्तम मास के शुभारंभ से नित्य सुबह 5 से 6 बजे तक व शाम 6 से 7:30 तक श्री रामचरित मानस श्री राम कथा का आनंद पहली बार महंत स्वामी कमलदास उदासीन के मुखारविंद से 18 मई से नित्य पूरे माह की संख्या में पहुंचकर भाव विभोर होकर भक्तों ने कथा का आनंद प्राप्त किया। इस श्री राम कथा का विश्राम 17 जून को किया गया। कार्यक्रम समापन का समय 5:30 बजे से 8 बजे तक रहा। श्री राम कथा के विश्राम के पश्चात सभी भक्तों ने भाव से महंत स्वामी कमलदास जी से निवेदन किया कि आगामी आने वाले कार्तिक मास में श्रीमद् भागवत कथा को श्रवण करने का निवेदन किया और सभी भक्तों का प्यार देखते हुए महंत स्वामी कमलदास जी ने स्वीकृति दे दी है एवं अंत में सभी भक्तों ने स्वामी हंसदास उदासी जी से आशीर्वाद वचन प्राप्त किए। इसके पश्चात रीवा सिंधी समाज के अध्यक्ष दादा सरदार प्रहलाद सिंह जी ने अपने उद्बोधन में सबको बधाइयाँ दी एवं अंत में आरती अरदास के पश्चात सभी भक्तों ने भंडारा प्रसाद ग्रहण किया। कथा के समापन महोत्सव पर रीवा सिंधी समाज के सभी प्रमुख गणों के साथ साथ कई महिला, पुरुष और बच्चों ने आनंद प्राप्त किया। यही सबसे जाओ जो कहो हरे कम यही सबसे मेरे प्रभु। अॼु महसूसु कजो की मूंखे घर में राम आयो आहे, जीअं यही सबसे हरि। अवध में राम आए, अवध में राम। जय राम, जय जय राम। ताली बजाते हुए। श्री राम, जय राम, जय जय राम, श्री राम, जय राम, श्री राम, जय राम, जय जय। वेद मंत्रोच्चारण जे करे करे ऐं प्रभु राम खे अयोध्या जो राज सिंहासन ते विहारियो आहे। बोलो सियापति रामचंद्र की। रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीराम नाम वरानने। विष्णु रूप नानक गुरु शिव स्वरूप श्री चंद्र, एक रूप कर जो भजे लहे सो परम आनंद। मैं नाही किछ हूँ नाही किछ आहे न मोरा, अवसर लजा राख ले सजना जन तोरा, अवसर लजा राख ले सजना। राम मुने अचहो पवन जाओ श्री राम मुने। पर प्यारी साध संगत, असांखे पंहिंजे जीवन में बि राम खपे। तव्हां जन्म मनायो आहे, पर शबरी जी हिन प्रार्थना सां असां उहो सम्झाइणी ईंदा आहिनि। उहो असांजे परिवार में, समाज में, देश ऐं प्रदेश में हिकिड़ी शांति जे रूप में हिकिड़ी अनुष्ठान हलंदो रहंदो आहे ऐं उन खां ई असांखे हिकिड़ी आसीस मिलंदी आहे ऐं ताक़त मिलंदी आहे, जंहिंजे करे सनातन धर्म जी जेका हिकिड़ी एकता आहे, उहा हिकिड़ी हुनजी परंपरा हज़ारे लखे साल खां हलंदी थी अचे। जीअं चवंदा आहिनि, दुनिया में सभ खां वधीक पुराणो असांजो सनातन। असां सच पुछो त जेका विश्व शांति आहे, असांजे सनातन धर्म खां ई शुरूआत थींदी आहे, छो जो असां।